तो कोरोना काल म ये तरह ले आपदा ला अवसर म बदले जावत हे। सरकार द्वारा देहे गए फ्री के चाउर अउ चना ला पइसा लेके बेचे जावत हे। देखे ला होही कि कब तक ए मामला म कार्रवाई होथे। आगू बाढ़बो, केंद्र सरकार द्वारा जेईई अउ नीट के परीक्षा कराए के फैसला के विरोध म ब्लॉक कांग्रेस कमेटी कांकेर के पखांजूर द्वारा एक दिवसीय धरना प्रदर्शन कर फैसला के विरोध करे गइस। राष्ट्रपति के नाम एसडीएम ला ज्ञापन सौंपे गइस। ब्लॉक कांग्रेस कमेटी के कहना है कि केंद्र के मोदी सरकार हा कोरोना जैसे वैश्विक महामारी काल म देश म जेईई अउ नीट के छात्र मन के जीवन के साथ खिलवाड़ करत हे। अभी के समय म परिवहन व्यवस्था ह ठीक नइ हे, जेकर कारण विद्यार्थी मन ला परीक्षा केंद्र म पहुंचे म भारी दिक्कत हो सकथे। साथ ही ये समय देश के कई प्रदेश बाढ़ जैसे गंभीर समस्या ले जूझत हे। बाढ़ अउ कोरोना के संक्रमण ले विद्यार्थी अउ अभिभावक मन ला परीक्षा केंद्र तक पहुंचे, ठहरे अउ खान-पान के समस्या के सामना करे ला पड़ सके। कांग्रेस कमेटी पखांजूर के ये भी कहना है कि अगर मोदी सरकार ह परीक्षा के तारीख ला कैंसिल नहीं करही, त आघू कांग्रेस पार्टी ह उग्र आंदोलन करही। पूरे भारतवर्ष में 16 लाख छात्र छात्राएं ने नीट और जेईई का परीक्षा तैयारी की है और उन्होंने एक आवेदन, ज्ञापन सौंपे हैं मोदी जी के पास कि हमारी परीक्षा जो है उसको कुछ दिन पीछे कर दिया जाए, ताकि इतनी बड़ी महामारी कोरोना वायरस चल रहा है, जिसके चलते हम अपने आप को सुरक्षा महसूस नहीं कर पा रहा हूँ, ताकि थोड़ा सा पीछे हो जाए और इस महामारी जो बीमारी है ये थोड़ा सा रोकथाम में थोड़ा सा शिथिलता आ जाए। तो मोदी जी ने टोटली इनकार कर दिए और डेट फिक्स कर दिए, जिसके चलते पूरे राष्ट्रीय स्तर के जितने पार्टी वाले हैं, सब कोई ने मोदी जी के पास ज्ञापन दिए हैं, लेकिन मोदी जी ने इसको सिरे से खारिज कर दिए और उन्होंने डेट फिक्स कर इस 16 लाख बच्चे के साथ, उनकी भविष्य के साथ जान से खिलवाड़ करने की कोशिश कर रहे हैं, जिसके विरोध में हम आज पूरे ब्लॉक में नहीं, पूरे भारतवर्ष में हर मुख्यालय में कांग्रेस की ओर से इस तरह का एक दिवसीय धरना का आयोजन किया जा रहा है।